जय हो तुलसी मैया। ऐसे ही हमार देह जंगर बनैले रह, ऐसे ही हमारा के नो आगे मुँह बढ़ाई कि रोज पूजा करम में तुलसी मैया। जय हो सूर्य भगवान जी। बस एक ही कमी बा ये तुलसी मैया, तनी हम गोतिनियन के बुद्धि दे दी। रोमा के पूजा पाठ करे नहीं तो खूब हमें के टोके लीसन, खूब लड़े लीसन, हमें के ना चाहे लीसन पूजा पाठ कइल। जय हो मैया। कौन भाई ओम मंगल भवानी। जय हो तुलसी मैया। हम सोचे नु खाली हम आप लोग पूजा पाठ करी, हमरा काम करे के ना मन करला, ना हमरा खाना पीना करला। ओम मंगल भवानी विष्णु। का करत हो? तुलसी माई के पूजा करते हैं आज दोपहरिया में पूजा पाठ भोर में कर ठीक नु। ए दीदी जान तने नहाए धोए में टाइम लागल हटनु, ओही से नु लेट पूजा होता। अरे बाप रे, तेरा के देखत नहीं 2-3 दिन आइल बड़ो, 2-3 दिन हमार पूजा करताड़ू और कोनो काम धंधा नहीं खे। पूजा पाठ टाइम पर ठीक रहला, ठीक नु सुबह कर लेनी, सांझी के कर लेनी, आज दिनों भर तो पूजा पाठ करत रहता। दीदी जी शुभ बोली, शुभ बोली। अरे माई के पूजा होता, हम सुबह बोलता नहीं जी, हम का बोलता नहीं कोनो कुपातर बात ना। तो तू पूजा करतो दिन रात। अरे दीदी जी पूजा पाठ कइला से जिंदगी बदल जाला, भविष्य बदल जाला। जिंदगी बदल जाला, लेकिन भगवानो कहले बारन के पहले काम धंधा कला। भगवानो ना कहले कि दिन भर हमरे में रमल रह, सब काम अपन में देख के चला। ना दीदी जी हम बचपने से भगवान जी पे ध्यान दे। तो टाइम पर कइल करो। भगवान का कहले बावन कोन आयती में लिखल बाटे कि पूजा काम धंधा छोड़ के पूजा पाठ करत रह। अरे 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 कोनो प्रभावे नहीं कि हम कुकुर आने के कबले भोकत रही और तुलसी मैया शिव सुकर से निकल गइल। ये कहला कि पूजा पाठ जे बड़ की इज्जत नहीं करते, पूजा पाठ में एकदम मेथी रे तुलसी मैया सद्बुद्धि दया सूरज भगवान एरा के ज्ञान द ठीक नु। ये कौन पूजा पाठ है दादा के एगो काम करे के ठिकाने ना पूजा पाठ दिन भर करत रहती है। घर में कोनो काम नहीं खे केतना आसरा रही नया नया कनिया होते तो हई काम करी हऊ काम करे के तनी काम से उबारू खा जाई काहे के और ये काम बढ़ाइले रहती है। पता पानी डालत तो पूरा आगना कर किच कर देले बिया, केतना के तो जल ढारेला दम मन नु बिया गुल बटे। ऐसे कौन दादा पूजा पाठ सीख के आवे कि दिनों भर पूजा पाठ करत रहती है। एगो घर के काम नु छू के नहीं करती ना तनी हई कर ली काला पर खाली जब देखो तब नु कह हाथ को जोड़ात कसी उसी सु जतना हम देवता देवी के नहीं जान दादा पता ना कौन कौन देवता देवी को नाम धरे लगती है। हम तू बिया गुल बनी खुद तू का चाहत या का नहीं खे चाहत। बाप रे एकदम हमरा मन करता नहीं घर से भाग पर आ जाई। अजी का रे मन का घर में पूजा पाठ होइला न नहीं तो हनी के घर से बाहर बाउसन तनी के नहीं को से जाना तनी के नहीं खाऊगा तो हम वो घर में बानी नु। अच्छा ये बताइए रोरा कहनी छोटकी आई न तो घर संभारी करी धरी तोरा से तो होला ना। अब करो अब तो जगह साइड में तो के जानत रहे कि छोटकी महा पुजारी निकली मंदिर के साधु संत सबन के फेल मार दी। बाप रे बाप, ना बर्तन धोती है ना कपड़ा धोती है, कुछ करत नहीं खाली बर्तन धोए के बात कहती है। अपन खुला साड़ी तो धोते नहीं के दुनिया के उ का धोई रे हां देखला इतना कैसे कहती है उ कौन का उतना खराब करती है। तो विश्वास ना करो मैं आंगना में जान 3 बार सुबह से झाड़ू लगा चुकल बानी आ 3 बार उ पानी बहावले भी हमार तुलसी जी में जल ढारत बताओ तो उतना के पानी ढारेला। ए दीदी मैं तो कहीं जी हमार तो दिमाग हम तो बोला मगर के तो मुंह हम बोल देम करिया दे जान जो छोटा की हम बहरिया के बैठा नहीं कि दिन में नु घर में सुतलो मुश्किल कर ले भी घंटी बजावती है कपड़े भी बैठ के हे माता रानी है शिव जी है कृष्ण जी हई हऊ मार कोइले बिया हां अपना पूजा पाठ कर हम पहली बार आदमी के देखनी है। हमें लागत में छोटकी देह चोर बिया। हां हम नहीं जानते कि अगर उ ना करी खाना तो ना बनाई तो हम ना बने तो मत बनाओ हम बना तो नहीं अंगना में पानी गिरले बिया रे देख ली वो दीदी चिल्लाता नहीं कि नहीं हम ही गिरौला भाई चेत बटुए ना हम ही खाली एथी के बानी नु मैं जनी त अपन अच्छा देखावे लगल जा कि ना हम ना करम हम के रे कोइन त कि हम ना करम मत बनाओसन मत खासन हम तनी बारी ला कुछ मंगा के खा ले अपने बेटा बेटी के दे देम ये नु करम हम नो काने थोड़ने के बना के देम केतना आसरे मैं आस पे पानी फेर के रखले बिया मेरा नु यही कनिया त करी का करतिया कि गोणा आदमी के तुरंत पानी गिरा के त पूजा पाठ क के। बाप रे बाप आई रे दादा हई कौन है पानी गिरली बिया रंगना में खेत न नदी बहवा के रखले बस लइके पैके कर पैर
सन लगे फगे के ना घर बैठे के रड़ुआ बड़ुआ के घर बैठे बताओ घर में खाली किची किची कर रहे से इना के तनी पोछा उछा मार देवेला ए घर में के पानी गिरल है रे हैं क्या है पानी गिरल है इतना दूर ले उहे एगो बड़ी 24 घंटा पूजा करत रहतई। बाप रे बाप एकरा पूजा तंग आ गइल बानी हां तो सोचनी कि चलो संस्कारी बहू पहले बानी लेकिन हमरा इ ना पता रहला के ब्रह्मचारी बहू बाड़ी हमार खाली दिन भर चूल्हे बेज के बैठ जन पूजा पाठ में मन तो करता के भेज दी सन्यासी जाके पहाड़ पे बैठल रहा से कहां भी आऊ घर में बड़ी निकलबू हो कनिया हैं मत निकला वही में रही है पोछा पाछ लगा के रख दिया जब पूजा करत आड़ू तो हे तना नदी ना बहावल जाला ठीक नो भगवान कहले नगर गांव में का पूरा डुबाइए द पानीए से आवा हो केने बहू। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। देखा हे तना भावचनी मत बोला ठीक नो हम तो सोचन तू संस्कारी बाड़ू संस्कारी ना ब्रह्मचारी बाड़ू तू ता हां अब बोली का कहत है नदी हे तना पूजा पाठ में ली ना हो जले कले का फेंक गिर के हाथ गोट तोड़ला से ना बैठ जसन हो जी गे आ तू गिर जबू ऐसे ए दीदी कुछ ना कइलन बस खाली पूजा कइलन त जानत नु पाका के नु बा ओइ से पानी हो गइल हटे पोछा ना लागेला हम झाड़ू लगा देत ने देखा घर में रहे के बाद घर के हर एक चीज पूजा समय से होला ना कि 24 घंटा भगवान के भक्ति में लीन रह ना सुनी सुबह तो उठते नहीं दोपहर में उठते ये पूजा पर लग जातड़ी। यू कौन सा भक्ति ना हो दोपहर के 12 बजे भूत के पूजा करेलू का ए दीदी जी भूत के ना पूजा करेनी नारायण भगवान जी के पूजा करेनी दोपहरिया में हे भगवान जी हे तने तो पूजा कर लेगे इना के साथ बुद्धि देवेला करे के दिमाग देवेला से हम टूठा ना माजनी हमारे पर नारायण जी रहे नहीं बताए तो हम टूठा माजम बर्तन नारायण जी कहले बन के हाग मुत के घर में नदी बहवा दी है टोड़ी जैसे चलती रे सीतारा देखा तारा का कह देतनी भक्ति ने जी ने के बने के बस सुबह एक टाइम पूजा करा करे बाद ना अब रावा के जवन मन करता तवन कही हमरा से तो पूजा ना छूटी पूजा के कहते के छोड़े के कामो कल करे काम घर धर के काम करवा चाहा ठीक बा न के करे तो कह दो जाकर घरे खाना बनाए के बस चलो बनाओ आवा है ने तार झोटवा में आग लगा दे अभी हमरा के जानत नहीं खुद कौन हमरा के पूजा करे से रोक दी खाना तो और हम बनावत नहीं हमें खाना बनावे लग हम खाना बनाईम सबसे नु जापो करत रहने नु तो आके टोक टाक देला से हम मंटी गलती का सब गिर गई जातनी एमे गंगा जल रख देवे ना तो नु पनिया कट जाई लाइना में जोनो आइल बाटे तो रख दिन तबे नु सजे पूजा करम आवते लो हमारे से काम करो लो काम करते नहीं कलो के पूजा पाठ करम के काम करम हम चलो भाई जब देखो तब काम कर कनी आवा काम कर कनी आवा जिंदगी भर कामे कर कनी आवा निमिया के डाढ़ी मैया लावेली झूलू हवा हो झूल रे झूले ना झूलता झूला के लावेली झूल पीछे कोई बैठल बते को चिल्लाता त तनिका सुनात नहीं के का दीदी जी बोली का बोली त कुछ सुनाते नहीं के हमरा लागत हटे और कोनो घर में काम धंधा नहीं खे का काम धंधा बा पूजा पाठ कर लेवे दिन करे झूलता झूला बंद कर कितना पूजा पाठ करब हो चली छोटकी बोली तोरा सुनात नहीं के हम का कहता नहीं अरे छोटकी का दीदी बाप रे खबर में आई खबर में आई ए बाकी कनिया माई तू देखा तारू है कि के दिल से पूजा करत तट में आ के नाटक कर रहल बट जरूर चोरी गल बाड़ू की सुतल होय शांत गीत गाउते दादा का जी दीदी जी कब गीत गइले बड़ू मंदिर में जाई शादी बियाह में गीत गइले बड़ू हां बुझाता कि फाटल बास ना टर निकलत टटे ए दीदी जी हम फाटल बास लेके गाई चाहे कोई लेके गाई हम गावत नहीं सुन लागो बात खाना तो नहीं के बनाए के नु कपड़ा तरने के कुछ करे के नहीं के खाली तरह पूजा करे के बाटे खाना बनाने बाटे ओये मत किचन में आज ए छोटकी चुपचाप कह दे कि जो दिन पूजा करे तो दिन खाना करी भूखे पेट पूजा के जरा भूखे पेट पूजा करी खाना ना मिली ठीक बा हम जाता नहीं पूजा कर अरे बाप कुछ ना मिली तहरा पूजा करो ठीक बा जब तक तारा मन करता तब तक पूजा करो खाना मत खाइयो लेकिन खाना खा के पूजा ना कल जाला हमें के उल्लू नहीं किन जा चाहे चुतिया नहीं किन जा कि तू जोन कर तो हमें के बुझात नहीं खे
खाना खा के नहीं कर पूजा क के जाते हैं खाना खाए। हाँ तो दे चोरी इतना मत करन हो कि आदमी के पैथी हो जा ठीक न पनिया का पार से ऊपर हमनी के बहुत हटे जा पूजा पाठ जितना करे के बा कर लो जन समझो के समझिए तू। आयो दादा जय काली मैया तो के पूजा पाठ हम कर देना आज हमारा खाना छूट गई हमारा खाना रोक दिया सन तो सोच जा सन खाना तो खाइए ले हम पूजा तो एगो बहाना हो ऐसे में हमारा काम ना करे आवेला काम करे आई तो हम काम ना करती इनका पूजा पाठ करके देखती का पूजा तो हम खुद नहीं कैले बचपन से पूजा नहीं कैले हम तो 2-3 दिन से कैसे कैसे तो पूजा कर दें काम करे के मारे अपनी का पता बा आई बेल हमारा खाना रोक दी हम लोग इनका लोग से रोकाई हमारा खाना।